के नहीं आए हंव, ज्यादा रहेसी मत मार मम्मी, समझ गे? तारा लगा के आए, समझ गे? भर मोर हाँ, मैं अपन चीज में लगाए हंव, अपन चीज में लगाए हंव। भर मोर अम्मा बाबू दे हवय त टीवी भी मत देख सकय, कुछ मतलब भी कुछ मत कर सकय, क्योंकि मतलब ते तारा फेंक के पूरा मतलब अलमारी में लगा के आए हस, हाँ? तोला शरम नहीं लगत होही, धरे होही, 2-2 साल हो गे, त तैं तोर आँखी नहीं दिखत होही, नहीं कही हाँ, तैं आँखी ल फोड़त, ए पहली बता, जब तैं मोला किरहा बेरा तोर मुर्दा निकल जतिस कि तैं गारी दे, अउ मैं कुछ गारी दे, ते बाद ल तैं पकड़ ले, अउ मैं गारी दे, तेन मैं बाद तोला गारी दे हंव, मैं तोला गारी दे हंव। ए पहली बता, तैं तोर मुर्दा निकल जतिस, तैं मर जाते, ढलंग जाते, कि कहे ते, तेन अच्छा बात हे का? हैं? अब बता। बोल ना। अच्छा हे। नहीं, अच्छा बोले हस तैं, तोर मुर्दा निकल जतिस, तैं मर जाते, ढलंग जाते, कि अच्छा बोले तैं, हाँ? अउ मैं दू शब्द गारी हाँ, मोला का कहे रहे, मोला का कहे, अच्छा, हाँ। बात ला बता दे। अच्छा, हाँ, मैं दू शब्द तोला मैं गारी भी दे देंव, तो मतलब तैं, हाँ, पूरा हाँ, मोला गारी दे, दू शब्द दे हस। दू शब्द दे हंव, 50 शब्द गारी दे हंव, अउ का हो सकत हे एकर से? हाँ, ले ना तो ठीक हे। ले, ठीक हे, काय ठीक हे? कतका मोर कमा कमा के देहस ना, सब ला जोड़ लेबे, ठीक? अउ कतका मोर खर्चा करे, तेन सब ला जोड़ लेबे। का मैं 1 रुपया किसी के नहीं जोड़ंव मैं, हाँ। 1 रुपया मैं किसी के नहीं जोड़ंव मैं। तैं मोर कतका खाएस, तेनो जोड़बे। मतलब सब पैसा ल देहूँ। अउ तैं का चीज में मोला लेगे दम करके ना, तो दम नहीं रहिस, त मोला बिहाव करके नहीं लेगे। अच्छा। समझ गे? वही समझथे कि मोर बिहाव होही, मोला सबके खर्चा लगही, मोर डौकी चलाना हे, मोर लइका चलाना हे, सब लोग सोच ले रही। अभी भी मोर गांड में दम हे डौकी रखे के, समझ गे? डौकी चलाए के भी दम हे मोर में। इसे दम रहितिस ना, त अइसने बात नहीं करते, त दूसर के बात मान के। भाई, तैं ह जब अइसना कर सकत हस, तैं ह अइसना तैं कर सकत हस, त वही बात काबर भगे? अइसे बात हे, मोरिया में निकाले हंव, तोर हक नहीं हे, अइसे कहिके ना, वही दिन तुरंत, कल तुरंत नहीं पहुंच जाते, आधा घंटा में तो घर में ना। मैं काबर बोला मोर हक नहीं हे, हक काबर, सबके हक हे। आज कैसे कहत हस? मैं काबर नहीं किहंव मैं, हाँ, काबर नहीं किहंव मैं, हाँ? तैं का बोल के गे हस, तैं हफ्ता दिनों में आ जाहूँ, अइसे कहिके प्रेम से बोल के गे हस, नहीं हंसी खुशी से मोर घर ले। अउ आज तैं वहाँ बड़ा भारी दाई ददा घर पहुँच गे, तैं मोला धमकी मारत हस तैं, हाँ। ओतका दिन ले कैसे दौड़ दौड़ के आवस? आज कैसे डर में पोंकत हस, त आ नहीं सकत हस, तेला बता पहिली। मैं काबर आहूँ? तैं त आहूँ कहिके गे हस ना, मैं काबर आहूँ? आज काबर नहीं आ सकत हस? आज कैसे हगत हस सब डर में? काबर नहीं आ सकत हस? काय हगत हंव मैं, हाँ? काबर नहीं आ सकत? काबर आहूँ मैं? तैं त आहूँ कहिके गे हस ना? तैं त आहूँ कहिके गे हस ना? मैं आहूँ कहिके नहीं गे हंव मैं। हाँ, काबर नहीं, कैसे नहीं कहे हस मैं आहूँ, अइसे कहिके? मैं जेन दिन आ रहे, तेन दिन मोर रोके हे, ओकर सेती मैं ओ दिन आ। हाँ, काय दिन आहूँ कहिके रोके हस तैं? मैं तो ओ दिन दाई ददा घर नहीं आते। उहर मस्ती सब ठंडा हो जा रहितिस ओही दिन घंटा भर में। समझ गे? ओ दिन तो ओतका टेंशन में रहनी, आज तो इहों आ गे हंव, इहों पहुंच गे, तें भागे। तो तैं जान, तैं दुनिया जाथे, तैं जान। हाँ। हम कहि देतेन, हमन भग गे गुस्सा में, तो हम का करिन कहि देतेन। हाँ, हाँ। सब गाँव तो जान डरे, सब जानही अभी। हाँ, तो मोर गाँव जाने, जा पूछबे मोर गाँव के मन का करे हवय, कैसे करे हवय तेला। जा पूछबे तैं ह। अरे तो तैं काबर भग के गे हस तैं ह? ये पहिली बता तो। भग के गे हंव तो का कहे, चल मोला छोड़ के आबे कहे, तैं काबर नहीं तो का काम रहिस तो तैं जाते, तो का काम हे, का बर बिहाव, छट्ठी बर नहीं होत हे? का कहे, मोर घर ले भग के हे। आय? ते दू नहीं चला, सच सच बतात हंव। ए पहिली बता, ए पहिली बता, गुस्सा में कोन आदमी के नहीं कहि सकत हे? ले ना, तोला हगे ल खा कहिथे, ओतके दिन तक खाते तैं हगे ला। का खाना हगे ला? हाँ, तो काबर बोलत हस? तोर घर में अतका दुकाल परे, हाँ, तो मइके जाए बर तैं तो एक दू शब्द गारी दे देथन, तो भग गे तैं मइके अपन। तोला कुआं कूद कहिथे तो तैं कूद देते। कैसे बता ना? कुदवाबे सब झन ला तोर घर के मोला, कुदवाबे, उनकर बात मान के तैं मारे हस ना मोला। हाँ, मैं कुदवाबे सब झन ला, देखत हंव। ए पहिली बता तैं काबर भगत रहे? तोर महतारी मारबे मोर सामने में ना, तोर हाथ गोड़ नहीं तोड़वा हफ्ते देखबे। अच्छा, तो मोर हाथ गोड़ तोड़वाबे? हाँ। हाँ, ठीक। मरवाबे तोर महतारी, मैं तोर पापा के सामने चल, मोर सामने मार, जत्ते कन तैं मार खवा ना, तत्ते कन मार। एक काम कर। हाँ। ए दारी का तोला हो गे, तेला बता पहिली। का हो गे? मोला कुछ नहीं होय हवय। ए दारी काकर बात मानत हस? मैं कोखरो बात नहीं मानत हंव, जब भी मानथंव मैं अपन बात मानथंव, अपन मर्जी से चलथंव मैं ह। समझ गे? दम करके मोर बिहाव करके लेगे। हाँ, दम महीना ना पटाबे खर्चा ना, त देख देते हैं। काकर महीना पटाहंव मैं ह? हाँ, देखबे अभी। काकर महीना पटाहंव? काकर महीना पटाहंव मैं ह? तो सरकारी पैसा आथे ना, तो लालच हे ना। अरे पूछ के तो कहीं के तो अतका लालच देखत हे। नहीं तो तोर लालच हवय। हाँ, पैसा आथे, आठ देरी तो निकाला। नहीं, नहीं, तुहर लालच हवय का, ये पहिली बता। हैं? तुहर लालच हवय? बोल ना अब। काबर नहीं रही? हैं? साले बड़ मोर बाबू अम्मा मन टीवी लेके दे हवय, त रिमोट ला घलक धर के भाई कुछ नहीं देख सकत इहाँ। हैं? कुछ नहीं, मोरो कुछ देखे के अधिकार नहीं हे का? हैं? हाँ, तोर हक नहीं हे, वही नहीं बोलते का? आज वो बेड दे हे, कूलर दे हे, का ओमा मोला रहे सोए बसे के मोरो हक नहीं हे का? आज दू झापड़ मार। घर में ताला लगा के नहीं आया, मोर रहायशी मत दे। अरे आज काला मारही, काला मारही तेला पहिली बता तैं, हाँ, काला मारही तेला पहिली बता। हाँ, आता है, हाँ। हाँ, आता है। आता है। तो मुंह में फेंक के आओ तो सब कपड़ा लत्ता ला। आता है। हाँ, यहू बात बतात हँव, रहना होही त तैं आबे, समझ गे? हाँ। का रहना होही तहाँ? हाँ। मैं तो घर में रहे जाहूँ, मोर रख कइसे, है ना? रहायशी में रख सकते हैं मोर। नहीं तो काम करके तो बिहाव करे हस, हाँ, समझ गे? हाँ, मैं अपन गांड में दम करके, नहीं आना, सुन ना, मैं अपन गांड में दम करके बिहाव करे हँव, मैं डौकी भी चला सकत हँव, अइसे झन समझबे तैं ह। बड़ा भारी तैं मोला रहे। तोरे सही कोनो अउ करत होही त आन एक ही न तैं ह। सब करथे, सुन ना। सुन ना, तैं एक ही ना, मैं ओती लुकात रहेंव अम्मा, हाँ, खेत डहर गे रहेंव, ईंटा भट्ठा के चपाटा में रहेंव, मोला खा ले कहत रहिसे। मैं जाम खाल गे रहेंव के सब ला बता डरे हँव, सुन ले पहिली। हाँ, त एती एती लुकाए के तोला का जरूरत हे, पहिली बता तो। घर के सियान ला धर के नहीं आऊँ, देखबे, धर के जब तक तोर घर में पहुँचत तभी। अरे सियान धर के नहीं आऊँ, जब तक बलात हस ना, तो दम हे तैं आ कहिके, तैं अपन मुँहे में कहत हस, मैं नहीं कहत हँव। तैं उल्टा सीधा फालतू बात मत करे कर तैं, हाँ? समझ गे? बात ला ना बनाए मत करके ज्यादा, एक से बड़े एक झूठ बोलहा अभी देखबे न तुमन हा, एक से बड़े एक झूठ बोलहा। हाँ। कोन अपन डौकी नहीं मार सकत हे दू झापड़, पहिली बता तो। सब मारथे, सब मारथे, ठीक? हाँ। अपन दुनों दुनों सब चीज होथे, लेकिन तोर घर के सियान मोर बीच में आए हे, एला मैं पकड़त हँव। मैं कोई कुछ नहीं करत, मैं तोर कुछ कहे हँव, हाँ। अउ तैं मोर घर ले भग कहे हस, तब मैं तू कहे हँव। मैं मतलब मारे हस, पीटे हस, गाली दे हस, मैं कुछ नहीं कहे हँव, रो रो के रहे हँव। हाँ, त जेन में बोलवाबे, समझ गे? त जेन में बोलवाबे, जेन में कहिबे, तेन में मैं कहूँ, एला दू तीन झापड़ मैं मारे हँव, अउ गारी भी दे हँव, कहूँ मैं। तीन झापड़ मारे हँव। हाँ, ले पाँच झापड़ मारे, पाँच, ले हम 10 झापड़ मारे हँव, का बता? नहीं मारे हस मोला? तैं नहीं मारे हस मोला? हाँ, त तैं कहाँ बोलबे, मैं मारे हँव? वीडियो तो बनाए हे ना, वीडियो बनाए हे, वीडियो हाँ, वीडियो बनाए हे, वीडियो बनाए हे, हाँ, तो बस वीडियो बनाए हे, हाँ। वीडियो हाँ। जब बलाए त काबर नहीं आए, पहिली बता तो काबर मना करे तैं ह? हैं? काला मना करे हँव? बला रहना हे त सही सलामत रही। कोन आदमी गारी नहीं दे सकत हे, कोन आदमी नहीं मार रखना हे, सही सलामत रख, समझ गे? तो जतना घमंडी ना, ततना खुसर जाए। त जेखर बात मानत हो ना, देही तो कोन साथ देखत हँव। हाँ। ए पहिली बता, ए पहिली बता, तैं रहिबे धुन नी रहस तेला पहिली बता। हैं? तो कमा चाहे मत कमा, मोर महीना मोर पैसा मिलना चाहिए। अच्छा। तैं ह दम करके लेगे हस। हाँ, चला जा। तैं प्रेम से आ जा, समझ गे? घर के इंसान ला बकायदा चेता देबे। कहूँ ए दारी मोर सामने में आही ना, कोई नहीं बचे, मैं बतात हँव। मैं घर के सियान सब झन ला मैं चेता दूँ, मस्त तैं प्रेम से आ, मस्त जैसे भी चल दे, झगड़ा हो गे, लड़ाई हो गे। जैसे बोल के लेगे हस, तैसे रइहूँ मैं। अउ कहूँ ऐस पेश करही ना, तो फिर ठीक नहीं खाऊँ। होगा, चल ठीक हे, जैसे भी हो गे, झगड़ा हो गे, लड़ाई हो गे। देत हस ना? हैं? अभी मोर धमकी देत हस तैं ह। अरे धमकी वाले बात नहीं गा, खर्चा सब ले माल जा दे, तुरंत के बेट कहाँ कोनो पैसा खर्च होय कि पेड़ थोरे रे भाई। काय ओझा लगा लगा के मारे पीटे हस ना मोला तैं। चल, चल ठीक हे, मैं तोला मारे हँव, दू शब्द मार दे हँव, दू चार झापड़ मार दे, चल 10 झापड़ तू गारी भी दे हँव, गारी मारे हँव, अब मारे हँव क्यों तब वो ठीक हे, गारी दे हँव तब वो ठीक हे, है ना? काखर ससुर खड़ा हो बहू मरवात होही, तेला बता पहिली। अब चल ठीक हे। ओही घर बहू लगे हे, ओही घर बहू लगे का? नहीं, सब झन बहू लगे हे। सीधा कस बोलथे, जन जन में कैसे साल सीधा कस बोलथे, मोर चाल ला कोनो नहीं जानही कहिके, का बता तो। तैं मारबे, तैं पीटबे, तो हजार बार बोले हँव, जैसे भी हे, कुछ भी हे, तैं कहिबे तेला सुनहूँ। मैं अगला आदमी कही तेला नहीं सुनँव। तो एक पे नहीं कई बार बोले हँव, एहू बात ला बोलबे के मोला जैसे जैसे बोले हे। अब ठीक? अब देख यार, तोला बतात हँव मैं, ओकर बावजूद भी तोर सामने में आके मोला मरवाए हे अउ तैं मारे हस, मोर कुर्सी में बैठे के बाद भी मरवाए हे ना, और उन सब ला देखबे अभी। चल ठीक हे यार, मैं मारे हँव, मैं तोला पीटे हँव, मैं ओला बलाए भी नहीं हँव, तो यहाँ ऐसे कहिके वो अपन मन के आहे, बाकी उमन जैसे भी तोर नजर में हे। तो कतका तो मोला कमा के धराए हस कि मोला कहिथे ना, मोला कमा के धराही कहिके लेगे, धुन का कहिके लेगे, तेला बताही। हाँ। ए पहिली बता यार, तैं आबे धुन नी आस तेला पहिली बता। जैसे भी होगा, तोर से भी गलती होगे होही, चाहे मोर से गलती होगे होही। बतात हँव ना, मैं सियान धर के नहीं, अब जेन आही तेने मोर बर सियान हे। अउ देखबे तुँहर का गति करहूँ, तैं मोला अतका धमकी देथस ना, कतको चुपचाप हँव तभो। हाँ, देखबे अब। ले चल, ठीक हे यार, तभी मरवाबे त मरवा ले भाई, ओसे मोला कोई दिक्कत नहीं हे, ठीक हे, मरवाबे त मरवा लेबे, जो